देवाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बोडव्यान मोरीक बोरी कोबार हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवली. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याची साकण तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जावं. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माय आम्हा पासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जमचे खातीर प्रार्थुया. ये सोम्या बोडव्यान बोरी कबार दिल्ले वरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आम्ही जाणा जाल्या. ताच्या कष्टां आणि क्रुसावरवी जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशेक तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोत म्हूण आम्ही मागताव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्यावरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बोडव्या म्हज्या राखण्या सर्गीच्या दयेन म्हाका दिला. तुझे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी चलय आमेन. ससनाचो विशय दी तांकां ये सोम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी. समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सचमंता देवा सर पदवेदान बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो. अंकुर मोरयेतांक जल्मलो. पोंच पिलाताका ताणे कश्ट मरण सोंसले. ताका क्रुसार जोडलो. तो मेलो आणि ताका निकेपिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो. सर्गार चडलो. सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला. थंयतान जिव्या आणि मेल्ल्यांची मुनसबी करूंक येतलो. सदमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकठाण पातकांचे बक्षणे कुडीचे जिवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव. तशें आमची पातकां बगूस आणि आमकां ताळणेंत पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीची जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. आनंदाचे मिस्तेर पयलो मिस्तेर सोमी जेजू पुनर्जीवन जाता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं.
तुजे कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. दुसरो मिस्तेर समे जेजू सरगार चडटा. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें रास आमकां येवन, तुजी कशी सरगार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आली तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. तिसरो मिस्तेर पवित्र आत्मो ओंकार मरयेचेर आनी आपोस्तलांचेर देंवता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन.
महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सर्गार व्हरून पावय. चवथो मिस्तेर ओंकार मरयेक कुडी आत्म्या समेत सर्गार घेतात. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें राज आमकां येवन, तुजी कशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सर्गार व्हरून पावय. पांचवो मिस्तेर ओंकार मरयेक सर्गा संवसाराची राणी म्हूण कुरवार करतात. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमच्या पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. नमानरणे काकुळतीचे माये, नमान आमच्या जिवा, अमृताने बरवशा, तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां, या दुखाच्या कोणाक आसता, आस्कार रुस्कार सोन आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शेकाये, ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती, आनी या परदेशा उपरांत तुज्या कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी, ये मोगाळी, ये दुलोबी अंकारी मरिये. भगवंती देवाचे माये, आम पसोत विनंती कर, क्रिस्ताच्या बसवण्याक आमी पावसवचे खातीर. सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता आयक आमकां, क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देव बापा, काकुळतामची कर, देवता संवसाराच्या तारोका, काकुळतामची कर, देवा पवित्र आत्म्या, काकुळतामची कर, सातिसिमा त्रिंदादी एकाच देवा, काकुळतामची कर. भाग्यवंती मरिये, आम पसत विनंती कर, भाग्यवंती देवाचे माये, आम पसत विनंती कर, भाग्यवंती आमकारीचे आमकुआरी, आम पसत विनंती कर, क्रिस्ताचे माये, आम पसत विनंती कर, पवित्र सभेचे माये, आम पसत विनंती कर, काकुळतीचे माये, आम पसत विनंती कर, देवकृपेचे माये, आम पसत विनंती कर, बरवशाचे माये, आम पसत विनंती कर, भोव नितळी आमकुआरी, आम पसत विनंती कर, भोव निष्कळवंती माये, आम पसत विनंती कर, कत नातल्ले माये, आम पसत विनंती कर, आपोट माये, आम पसत विनंती कर, मग पात्र माये, आम पसत विनंती कर, विचित्र माये, आम पसत विनंती कर, सुबोधिनी माये, आम पसत विनंती कर, रसनाराचे माये, आम पसत विनंती कर, चडवंदराचे माये, आम पसत विनंती कर, भौशाणी आमकुआरी, आम पसत विनंती कर, मनपात्र आमकुआरी, आम पसत विनंती कर, परगटूंक फावो जाल्ले आमकुआरी, आम पसत विनंती कर,
पदवीदार आमकुआरी आम पासत विनंती कर दयाळी आमकुआरी आम पासत विनंती कर विश्वासी आमकुआरी आम पासत विनंती कर नीतीच्या आरस्या आम पासत विनंती कर जाणव्याच्या सिंहासना आम पासत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आम पासत विनंती कर आत्मिक फलगणा आम पासत विनंती कर मान पावजल्ल्या फलगणा आम पासत विनंती कर भक्तीच्या परमित फलगणा आम पासत विनंती कर गुप्त गुलोबा आम पासत विनंती कर दाविदाच्या बुर्जा आम पासत विनंती कर दाडियाच्या बुर्जा आम पासत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आम पासत विनंती कर सोल्ल्याच्या आर्का आम पासत विनंती कर सर्गींच्या दारवोट्या आम पासत विनंती कर पंतफाराच्या नकेत्रा आम पासत विनंती कर पिडेस्तांचे बलायके आम पासत विनंती कर पातकांच्या आश्रया आम पासत विनंती कर तळांतरकरांचे शेकाये आम पासत विनंती कर दुखेस्तांचे बुजावणे आम पासत विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आम पासत विनंती कर बोडव्यांचे राणीये आम पासत विनंती कर पात्रियार्कांचे राणीये आम पासत विनंती कर प्रवादींचे राणीये आम पासत विनंती कर अपोस्तलांचे राणीये आम पासत विनंती कर मार्तिरांचे राणीये आम पासत विनंती कर कॉन्फेसरांचे राणीये आम पासत विनंती कर आमकुआरींचे राणीये आम पासत विनंती कर समेस्त भक्तांचे राणीये आम पासत विनंती कर स्वयंपाच्या कथाबीण गर्भी संभवले राणीये आम पासत विनंती कर सर्गी घेतले राणीये आम पासत विनंती कर ओ पवित्र रोजरीचे राणीये आम पासत विनंती कर कुटुंबांचे राणीये आम पासत विनंती कर समाधानाचे राणीये आम पासत विनंती कर कार्मेलाचे राणीये आम पासत विनंती कर देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले भोगोस आमकां सौम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले दयेन आयक आमकां सौम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले काकूल आमची कर तुझे ससायकार हे देवाचे भाग्यवंती माये आमी येता आमच्या गरजांक आमच्या मागण्याचो बेपारवो करिनाका पूण समेस्त विघ्नांतली आमकां सदांच निवार आनंद बरी आनी सदैवी आमकुआरी भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या बसावण्याक आमी पावसाचे खातीर प्रार्थुया हे देवा तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणेन मरणा आणि जीवनपणा वरवीं ससनाच्या बचावेचे इनाम आमकां जोड दवरला भाग्यवंत आमकुआर मरियेचे भोव पवित्र जायचे मिस्तेर आमी नियाळतना तांतू आटापिल्यासो आमी पाटलाव करिसो आनी तांतून बसयले आमी जोडीशे कर म्हूण तुजे लागीं परतांव त्याच क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमेन. जुआंव परमने सुवार्ता अध्याय 2 वाक्य 13-22. जुदेवांची पास्क परब लागीं पावलली जाल्ल्यान जेजू जेरुसलेमाक सोडून गेलो. देवाळांत गोरवां, बोकरे आनी पारवे विकतले आनी दुडू वांटतले व्यापार करूंक आपापल्या मांडार बसून आसले. हें पळोवन ताणें सुंबाचे एक चाबूकशे विणले आनी तांकां सगळ्यांक बकऱ्या आनी गोरवां समेत भायर धांवडायले. वाटावकारांचे मांड ताणें उमते घाले आनी तांची नाणी शिंपडायली. पारवे विकतल्यांक तो म्हणालो, काडा ते हांगा तावन म्हज्या बापाचे घर व्यापारांची सांत करिनाकात. तवळ तुज्या घराचे उर्बेन हांव लासता ह्या पवित्र पुस्तकाच्या उतरांचो ताच्या सिसांक उगडास आयलो. जुदेव तवळ ताका जाप दिवन म्हणाले, अशें करूंक तुका अधिकार आसा म्हूण कितें असरे तुज्यान आमकां दाखोवंक जाता? जेजून ताका जाप दिली, हें देवाळ तुमी मोड घाला आनी 3 दिसांनी हांव तें परत्यान उबारतलो. जुदेवांनी म्हळें, कितें? हें देवाळ बांदूंक 46 वर्सां लागलीं आनी तूं तें 3 दिसांनी उबारतलोय? पूण जेजू उलयलो आपले कुडीच्या देवाळा विशयांत. ताणें अशें सांगलें म्हूण ताका मेल्ल्यांतलो जिवंत उठयल्ल्या उपरांत तांच्या सिसाक उगडास आयलो. तवळ पवित्र पुस्तकाची उतरां
आणि जेजूची सांगणी तांणी सत मानली. देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. निवार आमकां आमच्या देवा, आमच्या दुस्मनांतले, बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमेन.